का हाल बा करे जा लोग। तो भाई लोग एगो बात कहे वाला बानी कि बहुत हम खुश बानी भाई लोग। ये वीडियो में शुरुआत से लेकर अंत तक जुड़े रहिए लोग और लास्ट में बताएं हम काहे खुश बानी आज। तो भाई लोग बहुत खुशी के बात बाटे कि लास्ट में वीडियो का जुड़ा रहिए लोग आ तोनी के बाद में बताएं काहे हम खुश बानी। तो भाई लोग आज के वीडियो बाटे टॉपिक पर ऑर्केस्ट्रा वाला, मतलब ऑर्केस्ट्रा वाला छौड़ी के कौन दो मतलब वही में मांग टिक देले बा और शादी कर ले बा, बाद में गाड़ मार के छोड़ देले बा। तो भाई लोग आज जो कनिया के पेले वाला बानी। तो भाई लोग बिना कोनो लड़ वाला सुन के वीडियो स्टार्ट करल जाओ। आज चला दोनों गोड़ा के मतलब का मामला बा, मतलब वीडियो के स्टार्ट करो। वो मैं गई थी वहाँ पे स्टेज शो करने के सरस्वती पूजा के दिन, तो वो लड़का आया और मेरे मांग में सेनूर डाल दिया। तो भाई लोग एगो लड़का बाटे, एगो मतलब ऑर्केस्ट्रा वाला छौड़ी के मांग टिक देले बा, ठीक बा, स्टेजे पर। आ सरवा स्टेज पर मांग टिक के आ मतलब ओकरा के मेहरारू बना लेले बा। तो उ सरव के ही ना नइखे पता कि ओकर ऑर्केस्ट्रा वाला छौड़ी पर कए गोड़ा चढ़ल होई, मतलब जानला ना बुझला जाके मेहरारू बना लेले, ओकरा के सिंदूर कर लेला। अब सरव अब रखे के पड़ी, ठीक बा। तो ये सब रखे के पहले तोरा सोचे के चाही ना कि कवना के मेहरारू बनाओ तानी, कवना के लड़वा लहसुन बनाओ तानी। तो मतलब कुछ भी मतलब केकरो के मेहरारू बना लेब। ऑर्केस्ट्रा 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 में नाचे वाला गांड हिलावे वाला छौड़ी के मतलब मेहरारू बना लेब। अब सर उ छोड़ के चल जाई त हाथे हिलई ह। तो भाई लोग दुख के ई बात बा कि मतलब भैया जी के ना मतलब भैया जी मतलब छोड़ के इनकरा के चल गेल बाड़ी। मतलब गुलशन कुमार ई छौड़ी के जौन ऑर्केस्ट्रा में नाचता भाई लोग, ओकरा के छोड़ के चल गेल बाड़ी, चल गेल हवा मतलब। और ई भौजी मतलब अपन मन मार के बैठल बाड़ी, सोच में पड़ल बाड़ी। तो मतलब उहे मतलब शादी करे से पहले ही भौजी के सोचे के चाही आ उ सरव के सोचे के चाही कि केकरा के हम सेनूर करतनी। अब उ तो चल गेल माजा मार के, अब भौजी लड़चट जिंदगी पोसब और रोआ, ठीक बा। तो ये कहल चाहतानी कि मतलब भैया जी से मतलब कि शादी कर लेला, माजा मार के भाग गेला। अब एकरा के देखी हो मर्दे, तू तो शादी करके चल गेला। अब एकरा के देखी मर्दे, तू तो शादी करके चल गेला माजा मार के। तो भाई लोग गुलशन कुमार मतलब छौड़ी के मांग भर देले बाड़न ऑर्केस्ट्रा वाली के, और शादी करके ले गेल बाड़न और माजा मार के छोड़ देल बाड़न, ठीक बा। और छौड़ी मतलब अपन दुख भरी कहानी सुनावता और रोवता, ठीक बा, और सुना के रोवता, ठीक बा। ओकरा गुलशन भैया मतलब माजा मार के छोड़ देल बाड़न, ठीक बा। तो वैसे कहल जाला केकरो से सेनूर करवावे से पहले सोचे के चाही 50 बेर कि कौना सेनूर करवावतन, ठीक बा। अब तो और शादी करके ले गेल बाड़न और माजा मार के छोड़ देल बाड़न, ठीक बा। और वैसे कहल जाला कि शादी करे से पहले सोचे के चाही केकरा से शादी करी या केकरा से ना करी। मतलब उ शादी करे के मतलब जगह है सरवा स्टेज पर मतलब नाचता जाके गांड हिलावता, तो ऊपर जाके मांग टिक देता रहन भैया जी, और मेहरारू बना के माल मार के छोड़ देता रहन। तो प्लीज़ भाई ऐसा ना कर। और बस भाई लोग आज के वीडियो ही समाप्त करतानी और खुशी के बात बताओ तानी कि कौन दो सरवा हमारा चैनल पे स्ट्राइक मार दे रहा है। तो आज भी हट गया। तो भाई लोग बतावल चाहतानी कि बिहान प्रसादी भखले बानी, जाके चढ़ावे के बाटे शिवरात मेला में नहा धोवा के। तो बस भाई लोग आज के वीडियो ही समाप्त करता नहीं, तब तक के लिए बाय और चैनल के सब्सक्राइब करिए।